জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুরা, রুদ্রবাণী চ্যানেলের পক্ষ থেকে আপনাদের সকলকে স্বাগতম জানাই। আশা করছি আপনারা সকলে মূলত ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। আজ মঙ্গলবার মানেই বীরত্ব, শক্তি ও অপরাজেয় ভক্তির প্রতীক শ্রী বজরংবলী হনুমানজির এর আরাধনার বিশেষ দিন, যার নাম উচ্চারণ করলে ভয়ের আধার মিলিয়ে যায়, অশুভ শক্তি পালিয়ে যায় আর ভক্তের অন্তরে জ্বলে ওঠে অটল সাহস। তিনি হলেন মহাবীর বজরংবলী শ্রী হনুমানজি। শাস্ত্রে বলা হয়েছে, যেখানে হনুমানজির নাম জপ হয় সেখানে অশুভ শক্তির প্রবেশ ঘটে না। যার জীবনে শত্রুর ভয়, মানসিক কষ্ট, কর্মজীবনের বাধা কিংবা স্বাস্থ্য সমস্যা নিয়ে ভুগছেন, তাদের জন্য মঙ্গলবারের হনুমান বন্দনা এক মহৌষধ। তো বন্ধুগণ, আজকের এই পর্বের মাধ্যমে আমরা হনুমানজির এক বিশেষ মন্ত্রের কথা শ্রবণ করব, যে মন্ত্র চমৎকারভাবে আমাদের জীবনে ফল বর্ষিত করবে। কারণ এই মন্ত্র শুধুমাত্র দারিদ্র্য নাশকারী নয়, এই মন্ত্র সংকট, বাধা বিপত্তি মূল থেকে ধ্বংস করতেও কিন্তু বিশেষভাবে কিন্তু কার্যকরী। এমনকি সংসারের জ্বালা পোড়া, ব্যবসায় অসফলতা, সংসারে ঋণের জ্বালায় ভুগছেন এবং নানান রকম বাধা বিপত্তি আসছে, এই সমস্ত ক্ষেত্রে কিন্তু আজকের এই মন্ত্রটি ভীষণই কার্যকরী ফল এনে দেবে। তাই আজকের এই বিরল মহাজাগতিক তিথিতে শ্রীরাম ভক্ত সিয়া হনুমানজির আরাধনা এবং কৃপায় যদি আমাদের জীবনে শান্তিটুকু পাই, আমরা যদি জীবনে সাফল্যটুকু পেতে পারি, হনুমানজির আশীর্বাদ যদি পেতে পারি, তাহলে কেই বা না করে। সেক্ষেত্রে চলুন আজকে আমরা সকল সনাতনী ভাই বোনেরা একসঙ্গে একত্রে স্বভক্তি ভরে হনুমানজির এবং জয় শ্রী রামের চরণে শতকোটি প্রণাম নিবেদন করে আমরা আজকের এই মন্ত্র জপ করা তথা শ্রবণ করা শুরু করি। তো বন্ধুগণ, আমাদের এই ভিডিওটি ভালো লাগলে একটি লাইক করবেন, আমাদের এই আধ্যাত্মিকমূলক রুদ্রবাণী চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে পাশে থাকা বেল আইকনটি ক্লিক করে অল অপশানে অবশ্যই সিলেক্ট করে রাখবেন। ভিডিওটি আপন বন্ধু বান্ধবদের সাথে শেয়ার করবেন। তো কমেন্টে অবশ্যই লিখে যাবেন জয় সিয়া রাম ভক্ত হনুমান কি জয়, অবশ্যই লিখে যাবেন। তো চলুন এবারে মন্ত্র জপ তথা শ্রবণ করা শুরু করি। আজ মঙ্গলবার, আজ থেকেই আপনারা এই মন্ত্র প্রত্যেক দিন জপ করা শুরু করুন, মাত্র 10 মিনিট। সেক্ষেত্রে অপরাজেয় শক্তি আপনারা অনুভব করবেন, জীবনে আকাশ ছোঁয়া সাফল্য পাবেন। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়, জয় সিয়া রাম ভক্ত হনুমান কি জয়। ওম অঞ্জনিসুত ভীমবাহ মহাবল পরাক্রম রামদূত করল বীর্য হর শত্রু বিনাশনা। ওম অঞ্জনিসুত ভীমবাহ মহাবল পরাক্রম রামদূত করল বীর্য হর শত্রু বিনাশনা। ওম অঞ্জনিসুত ভীমবাহ মহাবল পরাক্রম রামদূত করল বীর্য হর শত্রু বিনাশনা। ওম অঞ্জনিসুত ভীমবাহ মহাবল পরাক্রম রামদূত করল বীর্য হর শত্রু বিনাশনা। ওম অঞ্জনিসুত ভীমবাহ মহাবল পরাক্রম রামদূত করল বীর্য হর শত্রু বিনাশনা। ওম অঞ্জনিসুত ভীমবাহ মহাবল পরাক্রম রামদূত করল বীর্য হর শত্রু বিনাশনা। ওম অঞ্জনিসুত ভীমবাহ মহাবল পরাক্রম রামদূত করল বীর্য
हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य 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 हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य
हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाहो महाबलपराक्रम रामदूतो करलवीर्य
हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमबाहो महाबल पराक्रम
रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा रामदूत करल बीर्य हर शत्रु विनाशना। ओम अंजनीसुत भीमबाह महाबल पराक्रमा
रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना। ॐ अञ्जनीसुत भीमवाह महाबल पराक्रम
रामदूत करलबीर्य हर शत्रुविनाशना।